ऐसे रहने दो, फिर कौन लूट करेगा। हाँ शाबाश, आ जाओ जाओ, ऐसे खींचो। भाई है बहुत सारा ले हाथ से लाग बहुत सारा ले मंजिला काटा तो दे व्यवस्था काटा भी ना भाई चलो भाई कैमरा का फोटो खींचो मोबाइल से फोटो वीडियो सब नहीं क्या अभिमन्यु राय मार्क्स खोलेगा मार्क्स अभिमन्यु राय पिता का नाम स्वर्गीय अर्जुन राय स्टेट कौन सा जगह में है बिहार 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 पीएस कौन सा अंदर में है बछवाड़ा क्या बछवाड़ा
कहाँ पे लूट के है? सर हम लोड नहीं किया, हमको लोड करके मिला। क्या बोला? क्या हुआ, गाड़ी मिला जी। कहाँ पे मिला? पार्किंग में। कौन पार्किंग? वो अगरतला से पहले सरकारी पार्किंग है, एफसीआई गोडाउन। एफसीआई गोडाउन। जब ये तो पता है ना, तो गाड़ी के अंदर माल है। नहीं सर, ये चीज़ हमको मालूम नहीं था। हमको ओनली खाली गाड़ी किसने दिया था? दूसरा ड्राइवर। नाम क्या था? वो भी नाम क्या है? वो हम नहीं बताते सर, वो मालिक का सब। मालिक का नाम क्या है? मालिक का शंकर कुछ ऐसा करके नाम। बिना जान पहचान वाली का गाड़ी चलाते हो? नहीं सर, जान पहचान होके तो गाड़ी चलाते हैं। अमन कुमार। पिता का नाम? होलीरा। कहाँ रहने वाला? बिहार का। वो कौन सा केस का अंदर में है? बछवाड़ा। पुलिस क्यों पकड़ा? माल लोड था। क्या माल है? गांजा था। कितना था? पता नहीं सर, हम पहली बार आए थे। कहाँ जगह पे लूट गया? सर वो ड्राइवर जानता। कहाँ से मिल गया था? ड्राइवर जानता है सर। खलासी उससे पूछिए सर, हमने इस सब बारे में नहीं जानते। नॉर्मल खलासी में आए। क्या है? लुधियाना। कहाँ पर मालूम हुआ? वो हाईवे पे गाड़ी हाईवे से गाड़ी लेके कौन सा काम? वहाँ से गाड़ी लेके गया, 1 घंटा में वहाँ रख के ये गाड़ी लेके गया। पूरी गाड़ी को पास से लेके गया। इंडियन ऑयल। ड्राइवर का नाम क्या है? जो वो पार्किंग प्लेस बस उसका आगे या वो पार्किंग से और इधर तेली मॉडल वो मेन पार्किंग है कि हमारा तरफ पार्किंग दाएं या बाएं? दाएं। पंप भी दाएं में तेली मॉडल। तो वहाँ पे आपकी गाड़ी दे दी। तो वो मेन पार्किंग से कितना दूर होगा? 7 किलोमीटर आगे होगा। आगे जाने से 7 किलोमीटर आगे चलिए हमारा मतलब पार्किंग और तेरा 4 किलोमीटर चलिए हमारा तरफ। कौन देखा? क्या नाम था? उसका हुलिया पता है? प्राइवेट या गवर्नमेंट? प्राइवेट। प्राइवेट पता था? कितना होगा? मोबाइल नंबर है? कैसे कॉन्टेक्ट गाड़ी लेके फोन ले लिया? फोन ले लिया तेरे पास कोई फोन नहीं? हाँ, बोला तेरे को अगर में कॉन्टैक्ट हो जाएगा, खुद ही तेरे को ले लिया। सामने से देने से जुड़ जाएगा। আজকে আমরা ওই মুঙ্গিয়া কামি পিএসআর আন্ডারে আজকে স্পেশাল ভেহিকেলস এখানে বসি। আজকে আমাদের যে গ্রুপে আছেন 71 ব্যাটালিয়নের সিও অরুণ কুমার বারতি
এবং ইন্সপেক্টর মঙ্গল সিং আছেন, আর মুঙ্গিয়া কামির ওসি দ্রবজৈরিয়ান, SI রঞ্জিত দাস এবং সিআরপি এর যে স্টাফ আছে আর পিএসের স্টাফ সবাই মিলে আজকে আমরা স্পেশাল ভেহিকেল চেকিং করি। এই ভেহিকেল চেকিং করতে গিয়ে আমরা আজকে 2টা গাড়ি ডিটেইন করি। ডিটেইন করার পর সেগুলো আমরা থ্রোলি সার্চ করি। সার্চ করার ফলে আমরা টোটাল গাঁজা পাই 1904 কেজি। একটা গাড়ি হচ্ছে ML 080G 4094, 6 চাকার একটা কন্টেনার গাড়ি। সেখানে ড্রাইভার ছিলেন অভিমন্যু রয়, আরেকজন হচ্ছে অমন কুমার, দুজনে বিহার। সেখানে পাওয়া যায় 1072 কেজি। আর আরেকটা গাড়ি যার নাম্বার হচ্ছে PB10DZ 9404, এই গাড়িতে ড্রাইভার পাওয়া যায় প্রদীপ সিং, উনি হচ্ছেন এই পাঞ্জাবের। সেখানে পাওয়া যায় 832 কেজি। 2টা গাড়ি মিলে টোটাল 1904 কেজি ড্রাই গাঁজা পাওয়া যায় এবং যার বাজার মূল্য হবে প্রায় 1 কোটির উপরে হবে। কোন জায়গা থেকে ধরা হয়েছে? সেটা ধরা হয়েছিল এই মুঙ্গিয়া কামি পিএসের আন্ডারে 41 মাইল এলাকায়। গাড়িগুলো কোন জায়গা থেকে আসতে আসছিল? তাদের যে স্টেটমেন্ট মানে প্রাথমিক স্টেটমেন্ট অনুযায়ী সেটা এই জিরানিয়ার পার্কিং প্লেস থেকেই তারা আরেকজনের তাদেরকে গাড়ি দিয়ে দিয়েছে, সেটা গাড়ি নিয়ে একজন বলেছে সেটা নিয়ে যাবে গুয়াহাটি, আরেকটা যাবে বিহার। অ্যারেস্ট করা হয়েছে? তাদের সবাইকে অ্যারেস্ট করা হয়েছে। স্যার আগামী দিনেও কি আপনাদের এরকম অভিযান জারি থাকবে? সেটা আমরা আগেও চলছে, এখনও চলছে, মানে আগামীকালও চলছে, সেটা কন্টিনিউ এই মানে জারি থাকবে। কতজনকে অ্যারেস্ট করা হয়েছে? 3 জনকে মোট অ্যারেস্ট করা হয়েছে।